ఏ రోజున వీరు జన్మిస్తే ఆ రోజు ఏ వారం ఉంటుందో అదే వారాలుగా చెప్పుకుంటారు. देखो, आपणेर नाम कच, वारम्या कुणस दाड़ हुवाचा को, ओ दाड़ेन हम घाला कच। फॉर एक्झाम्पल, సోమవారం రోజు మగపిల్లవాడు, సోమవారం రోజు छ्वारा हुवो तो सोमला नायक, सोम्या कन घालते। बाई लोक हुये तो सोमली बाई, सोमली बाई कन घालते। మంగళవారం हुवो तो मंग्या, అమ్మాయి हुवो तो मंगली, बदवारेर छ्वारा हुवो तो बद्या, छ्वारी हुवो तो बदली, वरस्पतेर हुवो तो वरस्पत, वरस्पतेर हुवो तो वस्या, छ्वारी हुवो तो वसली, हसली, सक्रारेर हुवो तो शंकर, सक्रिया, अँड अम्माई छ्वारी हुवो तो सक्री कन घालाचा। शनिवारेर कतो आपण